राव सम्मान के जोहार। मांगरी उरांग स्पोर्ट क्लब के उद्योग में आमंत्रणमूलक प्राइज मनी महिला फुटबॉल प्रतियोगिता मांगरी उरांग कप लाइनासर बगीचा में आयोजन करल जाहे और वहाँ मैं आमंत्रित अतिथि हिसाब उपस्थित रही और खूबे ভাল लागत है। मांगरी उरांग हमनी के आसाम के प्रथम वीर वीरांगना शहीद महान महिला लगे और मांगरी मैम हमनी के असहयोग आंदोलन में जड़ित रहे और वही समय में 1921 सन में ओके शहीद हो गलक। और हमनी के गौरव कर बात लगे हमनी के आसाम के लगिन जिहेतु के वो प्रथम शहीद महिला लगे और ओकर बहुत त्याग और बलिदान के उद्देश्य लेके आज के मांगरी उरांग कप गठन होके ओकर हुअरनी में खेलटा खेलाल जाते और उरांग समाज के बुद्धिजीवी लगते उद्योक्ता सबके मैं अखेख धन्यवाद जनाथी इतना सुंदर अनुष्ठान आयोजन करल खातिर और आगे तनी मन भी देखते रहबा। Thank you.